ले लेना। ले लूँ। हाँ, जे है पूरे पूरे 1 लाख, ठीक है? ठीक है। तो बता दई है, और आज के बाद घर में ना पिरियो अब, हैं? घर में? अब वो तो ठीक है, ठीक है, वो तो अरे एक दो दिन तो बने। एक आध दिन रह लो, ठीक है? हाँ। फिर मैं आऊँ था अपना डंडो कुंडो लेके, हैं? हाँ, हाँ, हाँ। ठीक है, ठीक है। ठीक है काका, जितने लाए उतने सही। तो जो लरका को कड़ गओ, न पतो चलत किते जात किते नहीं जात। अब जब गैस यास कड़ गई, न देखबे को आए, न कछु से, तो बर्बाद अलग से हो जाओ। आ जाती तो मैं ब्याह कर देतू, तो सो अपने मन को होगा। ससुर को कड़ा जात, न कछु पतो चलत, न कछु, न के जात, न सुनत ससुर। वो तो ससुर वसी होगा बाई जात। दद्दा, हम गाड़ी लेते आए अपाची। ठीक ही। ठीक ही, लाई है नहीं? नहीं लाई, कोई तो का देखा जा तो बता पहले, हैं, का करने तो? एक गाड़ी धई थी तो दूसरी के का जरूरी हती? ससुर वहाँ 3 महीना हो गया हमने, वो का बता, नई की नई तो गाड़ी धई थी। तो दद्दा बाबू से हल्की हल्की गाड़ी हती, एक तो तम ऊपे आंगा ना लिखवाए अपनो। अरे तो मिटवा देतो, ते अपनो लिखवा लेतो, जा ससुर पैसा मिटावे की का जरूरी हती? जब तुम ले आते सो जब नहीं लिखवा पाते, हम अपनो लिखवा दो, हम वहाँ जाते मोहल्ला में से टुल्लू का लगत दद्दा की गाड़ी जलाए, फिर तो मैं अपनी कभऊ नहीं ले पाऊँ नहीं। अरे ससुर ते चौपन चौपन में ना मिटा दे गैस थी, पैसा कहाँ से पाए तेने? वो एटीएम रखो तो तुम्हारा आराम है, सो वो उठा ले गए तो। खा ले, खा ले ससुर, पूरे निकाल ले आओ। हाँ। सही कहू ससुर, सही कहन लगत के एक लरका ना होवे ससुर, को को नहीं। ससुर हो तन मैं जा तो इते। तो उसने साजे ससुर ऐसी सही हती। तो वह कर लेते तम, वो काहे नहीं कही? ज्यादा जबान चलन लगी तो ही बता दा हमने। सो के करने हमें पूरी अपनी। और है अब कमी, का रह गई रे? अबे बोले ना चापत जाकी। जाकी ससुर डुकाई गया आदि तो ना कह गई थी, देखू मैं तो हाथ लग ना जा, बाकी सो ते चार जो लो खा ले, जमीन में हाथ ना लग जा, बता दो। भाई, लेने हैं स्कॉर्पियो सोतन। ते तो दुनिया ले ले, जमीन न बिक जा, कौन से ले आउते? का 1 रुपया को नहीं रहा ससुर, स्कॉर्पियो के सकला देखन लगो। तो मैं सो के ना कहा अपनी दद्दा पुइते अपनी अपनी कात रज्जे। हैं। ब्याह नहीं कहा हमने तो। हो जे ब्याह, ब्याह कौन 2 एकड़ में तो ब्याह हो जाने। जगह बेच के। फेंका। अरे ऐसे ही फिर ससुर रुआ जगह ना लेकिन बेचे हम। देख तो फिर दद्दा दे देते 2000 रुपया, दो तीन चार का एक जोड़ी कपड़ा ले आने। देखो जी 600 का पेन। जे जूता नहीं पहनने हमें, हम नए ले आए। कितने के चौने? 5000। एक। दद्दा। 1000 भाई, और ले ले, और ले ले। देख ऐसे हमें तो ले नहीं। 2000 और देगा, बाकी ले ले। अरे ससुर, हम धरे गोई हाथ तोड़ के। हम बाई से कह दें। चलो जा, चलो जा ससुर, आसमान में कोई बाई। बाई से जो कंजा। जो कि ते तो चाजू कह, इते मोए लो तो 1 रुपया नहीं है ससुर, हते ते भी सो खा तो ले। दद्दा, हम रोटी ना बनाए आज। रोटी ना बनाए? हम का बनाए जब पैसा ना दे? का रे ससुर, तें यही मुँह पाल रहा, तें नहीं है तो बड़ो कह रहा मुँह। जब से बाई नहीं है, सो मैं ही तो बनाओ, एक देना चूल्हे नहीं जा। रोटी पे ना दबाई, ये बता रहा ससुर, अब कौन हमारे हाथ गोड़े ये टूट गए। दद्दा, गोड़े हाथ पे आ। दादा। नहीं यार, तो मान चलो भगवान की बजा था। मन लगा जाने मन का। हेलो। हेलो जाने मन। हाँ बाबू। किते हो? घर है बाबू, कहाँ जाऊँ? चलो तो बाबू भगवान की बाजार घुमा ले आएं। देखो बाबू, वो बड़े चिल्ला अरे पगलू, मैं अपाची लेते आओ भाई नई। और बढ़िया दोई तरफ गोड़ा के बेच जज्जू, बढ़िया अच्छी है, बड़ी चिकनी चिकनी। हाँ, तो कितने में हम बाबू? तईं आ जा रोड पर मिलियो खड़े होके, हम आए बताएं। हाँ, ठीक है बाबू। हाँ, कछु पैसा वैसा ले लीजिए। अब देखियो बाबू, तुम्हारे होते हुए हम पैसा ले हैं। वो तो मैं तो हूँ, तब भी डाल लीजिए 100-50 रुपया। बाबू, मोए लो तो है नहीं है पैसे, मैं अबे दो जोड़ी सूट ले आई थी और मेकअप को सामान ले आई थी। चलो तो फिर हम तो हैं ही हैं। ठीक है बाबू। हाँ, जल्दी आजो हैं। हाँ बाबू। ठीक। चलो, पैसन की तो जुगाड़ बनाओ ने, और पैसन की कैसे बना जुगाड़? चलो दद्दई लो जात फेंक, जैसे मने से दे दे वो तो। देख तो दद्दा किते गओ तुम, तो घर ढूंढ भी जुटो दो। आए हाँ, खेत कूद गए थे ससुर। वो दे दे 5000 रुपये, मोए कपड़ा लेते, आप कपड़ा न खरीदे, मेरे को नहीं जुआ खेल ले। पैसा देख, है नहीं है, मोए लो ना बचे है ना, पैसन की ते चर्चा का है, बता दा मैंने तो। तो मैं तो माने दुकानदार से कह दे का उधार दे दे, तो मुझे ऐसे तो कह चाबी तो दे दे गाड़ी की। हाँ, हाँ। मोए में पेट्रोल तो नहीं है, अब घाई तो रखी, सुबह में बाहर ले जाओ, तुम्हारी ले जाओ। चाबी ले जा, जा मानत है। लेकिन वो ना बाया ये किते जाने हैं ससुर हैं। तैं भगवान की बजाय। ले। ठीक रही जी, भैंस बेचे डाल दो मैंने। एक ही यहाँ कपड़ा डालेंगे घूमे हमारी। तो नौ मंदिर तो बन जा रहा है, कहीं ना लो आ जाए। कहीं बैठे हैं, अच्छा पहाड़ पे मंदिर है, वो तो कोई है नहीं है। अकेले दुनिया की गप तो हमने उसे बाबू से ना सब चल। चल गए, बिलात दिन आ चल गए। बहुत चलाई दद्दा ने गाड़ी, अब तो जो पैसा दे सो वही चलाए। बहुत चला ली दद्दा ने, 5000 रुपया नहीं दे देती तो बची जाती। अरे भैया, राम राम। अरे राम राम। वो जाके हम ताई घर ताई आ रहे थे। हाँ हो, का हाँ? जाके दे हमें पैसा चाहने थे। तो का खां चाहने थे पैसा? अरे बाजार जाने थे, सौदा लेवे। जो तो पता ही है कि हम जो कछु ऐसे तो पैसा देते नहीं बिना फालतू के। आओ सो ज्यादा दाना गाड़ी दे दे, का कितने ज्यादा आज जो। अच्छा, गौने धन ने। आओ, गाने का तुम तो बिल्कुल उसे ले लो। हाँ, बिल्कुल ले लें, हम पूरी ले लें, काऊ ले लें। हाँ। तो कितने का चाहने जो तो बताओ। दे दो 20,000। उत्ते नहीं है, उत्ते लाख है ही नहीं है। अरे नहीं, यह बात सुनो तो। हाँ, बताओ। नई गाड़ी है, 2 महीना नहीं भए लाए। तो एजेंसी से आ जावे तो 10,000 टूट जात, पता है? हाँ, तो 10,000 हुआ टूट दो। जमाई तो हम क्या 5,000 लाख है। राजू का 5 की क्या दिखाई इतनी बड़ी गाड़ी। चल 5 ही दे दे, 5 ही दे दो भज्जा। हाँ, 5 तो दे दे, लेकिन देखो, जो सो है कि बाद में अज्जे सो ना हमारे घर ना दद्दा ना आवे ना तेना अज्जे। दद्दा ही तो कद्दू कद्दू बेन दीजो, का करना दद्दा ही तो पिछो आओ। हाँ, सो कहो फिर लौट के ना हम आलो अज्जे ना दद्दा है ना जो ना बता अरे ना यार, तुम 5,000 रुपया तो दो यार, लो। हाँ, हाँ। जो है चाबी जो। जो है पासवर्ड में बता दे यो। एटीएम को? हाँ। पैसा नहीं ला का कैश? हाँ, हाँ, तई बैंक है बगल में, कौन है? पोस्ट इंडिया वो आई है, तो तई है बगल में एटीएम है। 6,000 है उनमें। 5,500 है, सो 50 रुपया लगे ऊपर डिस्काउंट। डिस्काउंट हमें झेल ले। ओ फिर का? ओ जो मैंने कही ते कैसे जे? देखो तो, हम कल नहीं तो अपाची उठा ले आए। अरे तो फिर काम ही बन गया, तो हमारे काम की तो जब है ही है। 1.5 लाख की अपाची के ले आए। 50 रुपया लगे उनमें कटे। हाँ, लो जो चाबी है। हाँ। और नौ का भी सो आ जाइए एक दो दिन। और जाके हमारा मोहल्ला ताई ना आज दद्दा देख ले तो तोड़ा है। कते भड़े ऐसे तो नहीं दे रहा। हाँ, हाँ, दद्दा ने कही। भैया। हाँ, जो नाम मिटवा लीजिए हमारे दद्दा को। नौ तो मिट जाए, हम उड़ा जाए ऊपर। कितना ज्यादा टाइम होगा भी, कत्ते हम अभी 5 मिनट में आए, 10 मिनट हो गए। मोर दिमाग तो खड़े खड़े बहुत खराब हो, मोए तो लग रहा कि घर चले जाओ अभी लौट के। 5 मिनट और वेट कर ले रही, अगर नहीं यहाँ तो घर चले जाओ। चलो। तुमने भाई वेट कराओ हमें नहीं। आज जुगाड़ अच्छी पैसा की हो गई। सही में? आज तम कहो तो 10 बाल्टी की क्या खुआ दे हम। हाँ, चलो ठीक है, खाबी अपन। हाँ। बैठे? हाँ। वो कछु लेना हो तो वो का सोच लो अबे। पैसन की दिक्कत नहीं है आज। और चलो तो देख के ले लेबी अपन। ठीक है। और चलो, मंदिर पे चलो, दर्शन भी करें। भगवान तुम्हारे पाँव पर, हमन दुई जन की जोड़ी अच्छी बन जावे। और ऐसी बनी रहे। बनी रहे। कैसो लगे हो तुम्हें ते? बहुत अच्छा लगो बाबू। हम सोच रहे थे काफी दिना से, हम अपने घर से देख रहे थे, जो हम सोच रहे थे जो मंदिर कैसे बनो जे, हम कब देखबे जे, पर आज तुम हमें दिखाबे लुवा ले आए। तुमने अपने पापा से बात नहीं कही ब्याह की अपन की? बाबू, तुम्हें तो पता है कि हमारे पापा कैसे हैं, इतना नकचढ़े से हैं ना। तो फिर अपन ऐसे कब तक छुप छुप के आबे मिलबे, कभऊँ तो हुज्जे ही ब्याह। हम पापा लो जात तो बस हमारे हाथ गोड़े कपन लग जात, हम बोले नहीं पाउत। तुम्हारे हाथ गोड़े कपत सो ते भगवा की मेडिकल से गोली ले जाए का सो ना कपे। बाबू, हम डर के मारे कह रहे, हमें डर लगा। अच्छा, अच्छा। सो पापा का खुआ दें का सुबह सो जाए। नींद की गोली। अच्छा, हाँ, बात सही की बाबू। तुमने कही थी बात, कही थी अपने दद्दा से बात? हमारी तो का दद्दा से हुई हुई गई। तुम्हारी खिलाने तो बा पाछी लुवाई दद्दा ने। हमारी का, हमारे तो कुछ जगह बस ये है। हम तो जब चाहे 1-2 एकड़ बेच दें अपनी से, जब चाहे ब्याह हो जाए। लेकिन ब्याह तुम्हारी से करने सो आ, नहीं तो अब लो तो हम कर लेते कब को। सही बाबू। बाबू कैसी बातें कहती तुम? चलो तो फिर तनक इता घूम ले, अच्छो पहाड़ बड़ एक नंबर व्यू है, चलो घूमे। चलो। अच्छा जाने मन सीन है एक नंबर। कितना अच्छा लग रहा है ना? हाँ, पहाड़ ही पहाड़ VIP। देखो, हम इते से हमारा खेत दिखाओ तुम्हें, वो वाला। हाँ, वो जिते बिचू को बनो। हाँ भाई, अपने खेत है। बाबू, तुम्हारे खेत में तो ढोर पड़े। ढोर? पापा, देखो तो कितने चार पाँच नंग हैं। रुक जा, रुक जा, दद्दा का मैं फोन लगा दो। लगा दो, लगा दो। लगाओ तो मैं फोन लगाओ। हाँ, लगाओ दद्दा। लगाओ तुम दद्दा को। हाँ, लगाओ, लगाओ। हेलो दद्दा, ओ दद्दा, जाके अपने खेत में तीन चार नंग गइयां घुसी। अई मैं तम बजार में हते सो एक जने बताउत है कि तुम्हारे खेत में गइयां पड़ी, सो हमने हवा अभी लगाउबे दद्दा, हाँ फोन से पहुंचा दे। तो चौपट ना, ओ पड़ी मन नहीं आइलो। जब बजार में तो आए सो तो तुम जानत हो बिटियां तो फैसी ही आती। 10 की टिक्कियां ले लो, 10 की एक टिक्कियां पी लो, 10 की एक टिक्कियां। दद्दा। ठीक है, तो मैं जा रहा था खेत पर। हाँ, तो ये टिक्कियां पे चाहिए दद्दा ते। तो ठीक है, जाके गाड़ी लिया जल्दी, वो हवाई जाने। दद्दा, हमारी ले जा, हमारी अबे तो हमें घंटा क लगे। हाँ, तो मैं जाओ, खेत कूद जाओ। नहीं तो नंगा चल जाओ। निंके जाओ, अबे तो निंके, जल्दी जाइए। हाँ, ठीक, चल जाओ, तो अबे दिखा आई। मैंने बता दो। हाँ, वरना देखो, हमें अच्छो नहीं लगे कि कोनो की पीसी खा लेवे, हमें बहुत बुरा लगे, मतलब, बता दो। और वो भी खेती तो अपनो ही है ना। तो अबे नहीं सो, अब हो जे। हाँ, वही तो। तनक मोय पैसन की जरूरत हती। पैसन की, ले, पैसन की जरूरत ले। अबे लो, कल कहाँ लेने का है तुम्हें? मोय साड़ी लेनी थी एक ठे। अच्छा, अच्छा। मोय पतो ही तो कि मोए बाबू के होते हुए मोय पैसन की कमी हो ही नहीं सकत। हाँ? कैसे हो सकत? अब तुम टिकियाँ भी पियो 10 की, एक तो पी लो तुम। हाँ, तो चलो ना अपन टिकियाँ पीबे। अब ज्यादा टाइम सी हो जाए, दद्दा गुस्सा हो जाए, अब घर ही चलो। कल चलबी। कल चलबी। हाँ। कछु दिक्कत नहीं है। हाँ, चलो। हाँ। आराम से बाबू। हाँ। अबे ले मोई ससुर आ किते गओ। ससुर गाड़ी तो ले फिर रहो अपनी और मोई गाड़ी किते अड़ाया। आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है। आज मेरे बाप की शादी है। ए! कौन जा रहा भीतर से घुसत जा, सुना नहीं पड़ रही कि ना हो तो वतन। कौन? जो है कही के मोई गाड़ी किते अड़ाया हो जाते अपनी से आओ। कत्ता हतो के मैं तुम्हारी ले जाओ। जा का हमने वा गाड़ी सही कर ले लई थी। तुम्हारी तो हो गई थी पंचर, उतई रही दुकानदार लोग। ऐसी जड़ा आया उसे। तो आ जा वो, कि तू घंटा, 2 घंटा लगे। शाम तक ढूंढ बेटा तो खा ले, आवे तो जा है तू। तो लेते आओ तो मैं कितने टाइम लगने तो पंचर बनवे में ससुर? अब शाम तक उठा ले हैं। तो मैं दो दो ले आऊ चुका, एक जाए, एक बार दो दो ले आऊ चुका। अबे लो ते बजवा से आप आवे। आओ, लेकिन तो कपड़ा पसंद नहीं आए। अब सो अब कौन होने उते पसंद नहीं आए? पैसे नहीं है तो कौन से पसंद आए? पैसा नहीं है तो। है क्या हो फिर ना को मां मोटो ससुर खेत को दई जाएगा इतना। एक 100 को दिए दद्दा। आओ। दे दे अब पंचर बाकी ना देने आ, 100 को तो लगनी है। दो हैं पंचर हुए वक्त तो। अरे तेने भाई में होना चलाई के रोड पे होना चलाई? पहले इसे आती बात पंचर। पहले इसे आती? आओ दद्दा, पहले इसे आती। का खीला ठोक दओ तो का कौन ने? मोह का पता, तुम्हें ले जा था, मां से कवाले आई जो कह दे को कांटा को। देख ससुर, बुद्धू का बना मोह। गाड़ी साज के धई थी और मैंने साज के धई बिल्कुल। हाँ, उते हाथ लगा, कह दे को कांटा खड़ू में। ले, हमें का लेने देने, हमें नहीं जा सुनने तो ये बात ते तो उठा के ले आइए, पैसा तई दइए उकी, तई लेगा तू। अब कहाँ से उठा के ले आ? अच्छा ले आ, बात अब बचाई गई ना, 150 को ना दे, 5000 की बिची। बाबू कहते कि अपन कल से आबी, शॉपिंग करबी, टिक्कियाँ खवाबी। अब उन्हें फोन ही नहीं लगा हमारा, अच्छा हमें लगा रहे। हेलो। हाँ बाबू। का बता? जो कह रहे बाबू। हाँ। अब देखो तुम कत्ते के अपन शॉपिंग करबे चलबी, हम तुम्हें टिक्कियाँ खवाबी। अच्छा, तो मैंने 500 को दे तो दो तो। बाबू तो खर्च हो गओ। टेंशन का, हले खाओ, हो जाते। अच्छा, अपन भगवा चलबी बाबू। भगवा के बाजार? हाँ। हाँ। ठीक है बाबू। कितने के लेना पैसा? ले, जो 7000। हाँ, हाँ, हाँ। ठीक है बाबू। ठीक, बाय। बाय बाबू। Bye, I love you. I love you too. सही में हाँ बाबू, कितना अच्छा है, हमें कितनी शॉपिंग करो, तुम जो कर वो कर। भगवान, ऐसो बाबू सब बिटिया ने दज्जो, और जो जो बाबू दज्जो। अब बिदगो अच्छो, अब माने पैसा तो ये खेनैया काय में घुमा दें, अपने बाप के गुड़न में घुमा दें हमें अब। ए, अबे बाप की जायदाद तो है, सुबह बेच डां, 20 एकड़ है, अबे 5 एकड़ बेच डां, 10 हमारे है, 10 बाप के नाम है, सो अपनी बेचे डां 5 एकड़। घुमा दें, नहीं तो जीना, जीवा हराम है हमारा तो, ना लुआ दें सुबह खा जाए। एक दिन में तो बा हो जात गुस्सा, सो फिर 3-3 दिना तक तो फोन नहीं लगावत। चलो घुमा ले आ। अरे लम्बरदार, राम राम। अरे राम राम, राम राम, पहुँचे। वो कैसे भगत आ? अब भगत आ, तुम्हें का बताएं, बीती है सो भगत आ। अच्छा, का हो गओ कही? बस तुम्हें पैसन टकन की चोरी चल रही है। अच्छा, अच्छा। अब तुम जानत हो कौन सा विधायक को है। हाँ, नहीं, पैसा तो मिल जाए तुम्हें, पैसा जितेक चाहो सो उतेक मिल जाए। और लेकिन वो तो हमारे सिद्धांत को पता ही है कि कछु देखो, गिरवी रखने आउत है। क्यों तो ले आए सो, हम तो पूरी जगह जमीन की तो कागज ले आए, देख लो ना कान को। अच्छा, जगह जमीन की है? हाँ, देख लो, भुवनेश्वर लिखो जे हमारे बाप को ना। 1 मिनट, 1 मिनट। घर भी संग है? सब पूरा टोटल। अच्छा, अच्छा। और सर। पूरन की को नाम है, पूरन? पूरा हमारे परदादा को। अच्छा, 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 परदादा को है। चलो, ठीक है, ठीक है, ठीक है। 1 मिनट। अरे, तुम्हें पिन तो चाने, तुम्हें दस्तखत भी तो करने हैं। अब भीतर ले आओ तुम। हाँ, हाँ। 1 मिनट रुकिए। जे गाड़ी के कागज हैं। अच्छा, अच्छा, जे गाड़ी के हैं। हाँ। चलो, सबा देने हैं एक कुदम से। हाँ, सब। पैसा कितने का चाने है? हैं? तो बेचने हैं का? गाने धरने। गाड़ी के धर लो, गाड़ी के हमें चाने हैं। अच्छा, अच्छा। जांगा ले लो, घर के वो सब। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। चलो, जे पन्नी दे दो, हम पैसा ले आवे भीतर से। वो जा कही मैंने कि जे बेच रहे हैं के गाने धरने? गानी से धर लो तुम तो पूरा बेहाल होगा, बेहाल तुम माने ले ही लो। 1 लाख रुपया दें पूरे पूरे। 1 लाख? वो कौन नंता है? 10 एकड़ है जगह और पूरा घर मकान सब तो दे रहे। अरे तो गाने धर रहे हम, अब लेवे की बात एक अलग है, लेवे तो की ब्याज का भाव लो? अब ब्याज तो वही जैसे 7 को लगत है सब जगह, सो लो 6 को ले लें हम तो। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। ले आओ तो पैसा। हाँ बे, देखो गा, ये सब पहले इतने कितने दे रहे। चलो, का कर सकते, जितनी दे उतनी सही है, बेहाल खर्चा तो चले, नहीं तो बा चली जे, बा बिल्कुल छोड़ छाड़ के भाग जाए, फिर कितने का केस हो कहें, 1 रुपया नहीं है खर्च का। लम्बरदार! अरे आए, आए। आजा, आजा, नहीं तो ना, अब उते तो जाने हमें। हाओ, हाओ। जे है पूरे पूरे 1 लाख, ठीक है? ठीक है। वो बता दई है। और आज के बाद घर में ना पिटियो अब, हैं? घर में? अब वो तो ठीक है, ठीक है, वो अब तो 1-2 दिन तो बने। एक आध दिन रह लो, ठीक है? हाँ। फिर मैं आउत हूँ अपना डंडो कुंडो लेके, हैं? हाँ, हाँ, हाँ। ठीक है, ठीक है। ठीक है, काका, जितने दे उतने सही।